जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ खबर छत्तीसा म अब आगू बढ़थन। एक कति पूरा प्रदेश म कोरोना वायरस के चलते लॉकडाउन लागू हे। लोगन ला घर म ही रहे के सख्त निर्देश हे। चौक चौराहा म पुलिस मुस्तैदी के संग ड्यूटी म तैनात हे। सरकारी दफ्तर मन भी बंद हे, फेर राज्य के सरकारी कर्मचारी मन ही ए बीच जुआ खेलत घलो पाए जावत हे। दरअसल ताजा मामला सिटी कोतवाली थाना जांजगीर के हे, जिहां नहरिया बाबा रोड म बंद छत्तीसगढ़ प्रदेश तृतीय वर्ग शासकीय कर्मचारी भवन म 52 पत्ती के खेल बीते कई दिन ले चलत रहिस। जब ये लोगन के करतूत के खबर पुलिस ला लगिस, त जांजगीर थाना प्रभारी राकेश केवट ह ये इनपुट के जानकारी एसपी पारुल माथुर ला दिहिस। एसपी पारुल माथुर के निर्देश के बाद पुलिस ह टीम बना के सात जुआरी मन ला धर दबोचिस। पुलिस के गिरफ्त म आए जुआरी मन म कुछ लोगन शासकीय कर्मचारी घलो रहिन अउ सरकार के अत्यंत आपातकालीन लॉकडाउन के नियम ला ठेंगा दिखा के जुआ के खेल खेलत रहिन। इखर कना ले पुलिस ह 19,100 नगद बरामद करे हे। उहें, पुलिस ह ये कार्रवाई म आरोपी शिवानंद राठौर, मनहरण लाल राठौर, हरीश सिंह, प्रशांत शर्मा, पुरुषोत्तम राठौर, अजय खांडे, विशंभर राठौर ला पकड़िस, जेमा ले कुछ लोगन शिक्षक घलो हे, जोमन छोटे-छोटे लइका मन ला ज्ञान के पाठ पढ़ात हे। एमन के खिलाफ जुआ एक्ट के तहत कार्रवाई करे जावत हे। गौर करे वाला बात यहू हे कि जिला म लागू धारा 144 अउ लॉकडाउन उल्लंघन अउ शासकीय नियम के उल्लंघन करे के बाद महामारी एक्ट के तहत घलो कार्रवाई होना रहिस, फेर पुलिस ह शायद मामला ला कमजोर बनाए खातिर महामारी एक्ट लागू नइ करिस। ये थाना जांजगीर क्षेत्र का मामला है। थाना जांजगीर में मुखबिरों से सूचना मिली है कि कर्मचारी भवन जो नहरिया बाबा रोड है, वहाँ पे कुछ लोग बैठ के जुआ खेल रहे हैं, जिसकी सूचना पर से थाना जांजगीर की टीम तत्काल मौके पर गई। वहाँ पर कर्मचारी भवन पर रेड कर कार्रवाई किया गया, तो वहाँ पे सात व्यक्ति शिवानंद राठौर, मनहरण लाल राठौर, हरेश सिंह, प्रशांत शर्मा, पुरुषोत्तम राठौर, अजय खांडे और विशंभर राठौर, ये सभी वहाँ बैठकर जुआ खेल रहे थे। इनके पास से 52 ताश पत्ती तथा 19,100 रुपये नकद बरामद किया गया है। सभी व्यक्तियों के पास उतने रकम मिलने और जुआ खेलते पाए जाने पर से इनके विरुद्ध 13 जुआ के तहत कार्रवाई की गई है तथा साथ ही पृथक से इन सभी के खिलाफ 151 जॉफॉ की भी कार्रवाई की गई है। इसमें से लगभग कुछ लोग शासकीय कर्मचारी, शासकीय विभाग से हैं, जिसमें पुलिस है, नगर सैनिक है, शिक्षाकर्मी, स्वास्थ्यकर्मी और कुछ कृषक भी हैं, तो इनके सभी के खिलाफ कार्रवाई की गई है।